बड़बड़ा दिन चढ़ गया, इब भी नींद पूरी ना होई सै। सुणै सै के? हाँ। इसी के नींद होई, ऊपर तै उठा के लाई तै आड़ै आके सो गए। अरे भगवान, एक तो छुट्टी का दिन हो सै, इस दिन तू नहीं सोण दे। ले भाई, छुट्टी आला दिन कोई तो काम करया करे, अर थम न्यू कहो नींद काढूंगा। या नींद पूरी ना हो कमाण की उम्र में। काम तो सारा हफ्ता रह होए ऑफिस का, तन्ने के बेरा कोनी। मन्ने सारा बेरा सै। अरे वो सन्नी कड़े गया? जा रहा होगा बाहर ने, के बात? अरे, एकला क्यों चल्या जा बाहर ने, हजार बना रहा मुस्ती। किते कोई सै या साधन सूधन चालना को मार जा फड़फेड़ा। स्याणा मानू हूँ, शरीर में कमी है, फिर घणा है ना, फील भी नहीं कराया करे, न्यू मैं बुरा मानता होगा। देख, यो आ गया। हाँ, हाँ, सन्नी भाई, आ जा। हाँ भाई। कित जाया? भाई, रेड क्रॉस में गया था। अच्छा। वो विकलांगा खातर है ना, ई रिक्शा मिला है। अरे, सै तो तू बड्डा, पर तन्ने के कहूँ भाई, तन्ने किसी चीज की कमी रह रही है? के करेगा इनकी रिक्शा लेके? ये तो जिनका कोई भाई आधार ना हो, उनने मिले सै, अपने की में कमी सै, आच्छी में नौकरी लाग रहा, सारी चीजां ही मौज रही भाई। भाई, बात तो ठीक है, लेकिन सरकारी है, के दिक्कत अपने? ना, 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 आगे तो क्यों गया उड़ै बता खामखा? फिर के हो गया तो? ऊं भी कितने ए, पागल सै, उड़ै लाइन लाग रही हो, अगर के सोचेंगे, इसका भाई इतना बड़ा अधिकारी लाग रहा है, इसका बड़ा भाई उड़ै हांडै सै विकलांग की रेहड़ी लेंदा। अरे भाई, मन्ने दिल्ली एम्स में बात करी है, न्यू तो आप कई बार दिखाया है, पर इबके डॉक्टर बदल रहा है उड़ै, दिखाएं, इसका ऑपरेशन हो जाए तो। भाई, उड़ै इलाज कोनी होवे, अपन पहले भी दिखाए थे, और मैं अपनी जिंदगी में खुश हूँ, मेरी टेंशन ना ले तू। मेरे तो घणी टेंशन तो भाई तेरी इस बॉडी आना रही जा तेरी। टेंशन तो उस दिन खत्म हो जिस दिन ब्याह हो जा, और बराबर में मेरे जिठानी आ जा, इनके भी बालक चिलक हो जा, फिर ये भी सपने के सपने ही रह गए। सैनी, यो तो शुरू तै ही था भाई, बड्डा भाई का हो जा, फिर मेरा सूत बैठ जा, फिर तेरे घर क्यां तावळ कर ली। अरे मन्ने भी शर्म आवै, लोग कहें सैं, के करां? कोई ना भाई, चिंता ना करे, करां के जुगाड़। कोई ना भाई, देख लियो। और बाकी बोलिया, तू टेंशन ना ले, थारे बालक हो गए, वे भी मेरे बालक हैं, ताऊ तो मन्ने कहोगे वे। रोटी घाल दूं थारी? हाँ, रोटी के पहला चाय बना ले, सुत्या उठ्या, पहला हम चाय पीवाएं दोनों भाई, और रोटी राटी तो खा लेंगे फिर। ठीक सै। भाई, किसी चीज की कोई कमी हो, कोई दिक्कत हो, क्यों देखे अभी नई नई आई सै, किमे भी चीज की देख समस्या हो ना, तो झिझकिए ना भाई, देख। ठीक है भाई, तेरे छोटे भाई के होते सोते मन्ने क्या टेंशन, बेफिक्र हूँ मैं। ओहो, तो काका सतबीर आ गया। अरे मौजी। हाँ काका, आ जा। अरे भाई। क्यूकर के राह चौंधा है, कैसे नहीं दिखणू आवे? अरे राह चौंधा के भाई, बुढ़ापे में ऐसा ही हो जाए, दिखना घाट सै। और बेटा ठीक सै? हाँ काका, ठीक हूँ बिल्कुल। हाँ भाई वाह, बने रहो भाई, मालिक सुख रखे। और काका, घर परिवार में सुख मौज सै? भाई बस सब सुख मौज, अपनी सुनाओ बेटा। मखा चाल आइए, काका सतबीर आ रहा है। और काका, कई दिन में गेड़ा मारे। हाँ, कई दिन में, ब्याह में तो आया रहा 2 महीने पहला। भाई, याद कोनी? इंग्लिश की पी गया था काका। अरे बस दिमाग जब पाछे इसा बंड होया। हाँ। मैं तो इब मखा ले भाई चल संभाले हूँ बालकां ने। काका, यो तो तने काम ठीक कर दिया। अरे देख, तेरे बॉडी है अभी सुथरी आगी। बड़ी अच्छी बस एक या भाई आली चिंता और मिट जा, तो म्हारा गंगा में गोता लाग जा। भाई, के करां बेटा? काका, तू मेरा बाबू का जिगरी यार था, अर उसके मरे पाछे हमने दिखे भी कौन सै? काका, तू यो भाई आला किते न किते सूत बिठवा दे, तेरा स्यान मानांगे हम। बेटा, स्यान तो के है भाई, पर किस आगे हाथ पांव जोड़ां बेटा, कौन किसकी मानना सै? काका, अरे भाई में थोड़ी पां में लचक रहेगी ना, तो देख, बढ़िया सुथरा गाभरू। अरे काका, इब तो गाम आले भी कहण लाग गए कि बाबू के मरदे छोटला ने ब्याह करवा लिया और बड्डा भाई छोड़ दिया। ले स्याणी, ले चालिए, ले काका चाले। ले बेटा। काका, राम राम। राम राम बेटी, राम राम, जिंदी रह बेटी। कई दिन में आए थम तो। बस बेटी, काम काज सा चल्या जा है। काका, थारी पसंद की कढ़ी बना रखी है और रोटी बना दो, खा के फिर जाइयो। ओहो, कोई ना बेटी। तू भी, मेरी माँ भी कढ़ी बनाया करदी काका खातर, और तन्ने भी कढ़ी बना दी। बड़ा शौकीन सै कढ़ी का तो। भाई बस बोड़िया ने जमा पूरे कर दिए बेटा ने। चाचा, बात न्यू है बेटा। कर किमें, हाँ। मैं तो और तो किस तै बात करां, मैं तो एक जिकरा थारे आगे पहले भी करना चाहूँ था, पर मेरा तो मुँह ए ना पाट्या। के बात काका? काका, इसी के बात सै? तेरे बालकां बरगे हां, बता हमने। बेटा, मेरी भाणजी है। अच्छा। सुथरी छोरी है, सारे काम ठीक सै, पर पर के हो गया चाचा? बेटा, वा दूजबर सै, वो बटेऊ गुजर गया था। तो फिर भाई, के करां, के ना करां, मैं तो सोच भी रहा था एक दिन, मखा आड़ै बात बन जा तो, फिर मखा भाई। काका, न्यू तो तू बड़ा स्याणा सै, अरे यो भाई सुणन लाग रहा, घर बसाणा है, आगली का ए बस जाएगा, अरे भाई सन्नी का ए बस जा। अरे भाई तो भगवान ने करनी थी, वा होगी। और बाकी भाई तू बता दे। भाई मनोज, के बताऊं, काका बैठा बड़ा, ये स्याणा आदमी है, इसने सारी चीजां का ज्ञान है, यो आपे ले लेगा जो फैसला लेणा। भाई, मेरी तो यही समझ सै बेटा, जब वो छोरी आड़ै आ जा, उसका भी बेटा जीवन सुखी हो जा, अर भाई तेरा भी घर खुल जा। तो काका, घणी सोचण की बात ए कोन्या, मिली जुली बात सै। अरे काका, यो तू काम करवा दे, घणा ढकोसला कर दे कोन्या, चुन्नी आला बाणा करके अर तू उड़ै सै, बस यो दो चार दिन में बेशक करवा दे, म्हारी ओड़ तै पक्की हाँ भाई सन्नी। ठीक है भाई। ठीक सै बेटा। ठीक सै काका, तो एक बार बतला ले, अर जो भी हो फिर हमने संदेशा दे दिए। ठीक सै बेटा, मैं एक बार छोरी तै बात करके फिर जिसा होगा तो मैं बता दूंगा और दिन धर लेंगे। सारा सौदा न्यू ही पड़्या सै। ए बेटी मंजू। मामा। हाँ बेटी, क्या लाग रही सै? मामा किमे नहीं, बस ये आड़ै पड़ी थी आंगण में, ठा के धरूँ इसने, पाणी आओगा जिब फेर चाहिएगी, टोंदी हांडूंगी नहीं। ए सारा दिन बेटी काम में लागी रहे सै, को घड़ी आराम भी कर लिया कर। के करां मामा, काम तो करणा पड़ेगा घर का, और कोई थोड़ी करण आवैगा। न्यू तो मन्ने बेरा, मेरी बेटी बड़ी स्याणी सै। बेटी, न्यू तो मन्ने बेरा, मेरी बेटी स्याणी सै। पर बेटी, मैं तो तेरे तै एक बात करणा चाहूँ था। हाँ मामा, बोलो, के बात करणा चाहो हो? बेटी, मेरे दोस्त का एक छोरा सै, मन्ने उसतै तेरे रिश्ते की बात करी सै। ए बेटी, तेरी सलाह के सै? सलाह के होती मामा, मन्ने तो टेम काटणा है, और सुख होणा होंदा तो पहली हो जार। अर मामा, मेरे जा पाछै कौण तो थारी रोटी पोवैगा, कौण संभालेगा आपने? बेटी, ये तो सब भगवान गोचरी बात सै। के बेरा किस में दुख, किस में सुख आ जा, अर कद किस गेल्या के कर दे, उसकी माया ने कुण समझे बेटी? पर न्यू के जिंदगी रोकी जाया करे? सही कह मामा, कोई ना, तुम करण लाग रहे हो तो ठीक ए कर दोगे। बेटी, मन्ने भी न्यू दिखे सै अक मेरे बैठे बैठे मेरी बेटी का यो जब बाणा सा हो जा, तो बेटी तन्ने भी जिंदगी भर का सुख हो जा। ए भगवान ने तो जो कर दी सो कर दी, पर आगे तो बेटी वो बात सै, अपनी जिंदगी सही कर ल्यां। स्याणी, तू इस घर में आके खुश तो है ना? हाँ जी, मैं जमा खुश हूँ। तमने इस बात का तो बेरा ही है कि गेलड़े घर मन्ने बहुत दुख था। हाँ, बेरा है स्याणी मन्ने, काका ने सारी बात बताई थी मेरे ती, लेकिन तन्ने मेरे बारे में बेरा है सारा। बेरा है। छोटा भाई है, बोड़िया है, मन्ने तो इनका ही सहारा था। अर इब ध्यान तन्ने रखना इन दोनुआं का। तम इस बात की चिंता ना करो, मैं मेरी तरफ तै कोई भी शिकायत ना आण दूँ। मन्ने तो इनका ही सहारा है, गेलड़े घर तो कुछ देख्या कोनी। मेरे तो माँ बाप सब कुछ यही है। हाँ तो स्याणी, मैं भी यह बात कहना चाहूँ, क्योंकि ये छोटे छोटे थे भाई, जब माँ बाबू गुजर गए थे, मन्ने पाले हैं। और मैं मेरी टांग की वजह से कुंवारा रह गया, लेकिन तू इस घर में आई है, शायद वा कमी भी पूरी हो जाएगी। चिंता ना करो जी। जिस तरह आप बड्डे हैं ना, तो अपना बड्डा का फर्ज निभावांगे, कोई चीज़ की शिकायत ना आवेगी। मन्ने तेरे से यही उम्मीद है, और इसी उम्मीद मेरी बनाई राखे भगवान तू। मैं तो एक ए बात कहूँ, देख स्याणा, देण लेण नै म्हारे घर नै कुछ नहीं था ना, कदे कोई इस चीज का एतराज ना कर ले, अक के लेके आई है, वो चीज तमने सुलटनी है। तो उस चीज की टेंशन ना ले, भगवान का दिया बहुत घणा म्हारे पे, और भाई काम करें, और थोड़ा बहुत मैं भी कर लूँ, और जिसा होगा तेरा भी साथ दूंगा, टेंशन ना ले तू किसी चीज की। बस, मन्ने और कुछ ना चाहिए, बस थारा सहारा चाहिए है, और मैं देख लूँगी अपने आप। ठीक है भागवान, ले चाह तो बना के प्या दे। हाँ, हाँ, बना के ल्याऊँ सूं। आए फूहड़, तन्ने काम करण का लक्षण भी सै के नहीं? के बात होगी बेबे? के बात होगी बेबे? या मोटर चालण लाग रही, फूकेगी इसने। इन्हें बंद तो कर दिया कर, चलावै तो। अर तन्ने बेरा सै, पाणी गए 1 घंटा हो लिया। भाण, मन्ने के बेरा किस टेम पाणी आवै है अर किस टेम जावै है। फिर तन्ने चलाई ए क्यों? मेरे तै बूझ लेती, घणी दादी बणै है तू उरै आके। ना जीजी, मन्ने ना चलाई। तो किसने चलाई? चालण लाग रही थी, और कोई से नै चलाई होगी। अबे कोई भी चला दे तो तू भी इस घर में रहवै है, इतना तो ज्ञान होगा अक मोटर बंद भी करनी है। टूटी खोल के देख ले, पाणी आवै भी है कि नहीं। मोटर नै इतनी देर होगी चालदे नै, पाणी तो आंदा ही होगा, पर मन्ने न्यू थोड़ी ना बेरा था कितनी बार में भरा है। सुन, उरे रहवै है माणस की ज्यूं रह ले, म्हारे सिर पर बैठण की तो जरूरत सै नहीं तन्ने, आएगी समझ में? और मेरे गेल जबान ना लड़ाया कर, तेरे तै पहला आ रही सूं इस घर में, मन्ने सब क्यां का बेरा, मेरे तै बूझ लिया कर। पर मन्ने नू लागे सै, तेरी तो इज्जत घटेगी ना मेरे तै पूछण में। क्यों? तू होगी जिठाणी और मैं होगी तेरे तै छोटी। पर छोटा उम्र तै ना होया करे, अकल तै होया करे, अर वा तू सै, तेरे में अकल का खोज नी। कोई बात कोनी भाण, मैं या चीज ना सोचूं, तेरे मन में होगी, छोटी है कि बड्डी है, तू मेरी भाण बरगी है, कोई भी काम होगा ना बूझ के कर लूंगी, काली ना मानै तू। तो इतनी खिचड़ी पकाई तन्ने, सीधी नू कह देती आगे तै बूझ के कर लूंगी। अर ये रिश्ते नाते मेरे तै जोड़न की जरूरत ना है, जिठाणी है तो जिठाणी। रोटी राटी कोनी बनाई गई? रोटी मैं तो बनाऊं ए सूं, या कद बना के खुआवेगी? इसने किमे आवे भी है कि ना? आ, कोई ना, आ जाएगा। भाभी नू कर, तू बना ले जरा रसोई में जाके। कोई बात ना देवर, मैं बना ल्यूं सूं। और क्यों इतना झाड़ू काढ, लड़ाई कर रही थी ताम? मन्ने काम मत ना बतावे, अक मैं झाड़ू काढूंगी, के करूंगी, तेरे ते जो काम कही है ना वो कर ले जाके। भाई बात तो या भी सही सै। कोई बात ना भाभी, तू काढ ले झाड़ू, या थक रही होगी। बाहर भीतर के सारे काम मैं करूं या तो बाहर भीतर तू ठेकरा धर के आया कर, बाहर भीतर। फिर और के करूं? तमने तो मजाक भावै सै, हैं? किमे शर्म दिखे सै के ना, घर में किमे हो रहा है ना हो रहा है। आए, मेरा भाई का भी फोन आ लिया, एक दो दिन में आ लेगा कोथली लेके। तेरा भाई कद आओगा? किसी बात बोलण लाग री बेबे? मामा ने सारी बात तो बताई थी, अक मेरा कोई कोनी ना, कोई भाई ना भतीजा ना, कौन लेके आओगा कोथली? ए, कोई भी लेके आओ चाहे, फोन कर दे किसे धोरै, हमने उससे के मतलब? अड़ै सामान आणा चाहिए, गाम में बेइज्जती हो जाएगी। कर दे फोन इबे। और किसे के धोरै, किसके धोरै कर दी बेबे? आजकल कोई किसे का ना। बात तो भाभी की भी ठीक सै स्याणी। आज कौन किसके नेह के टिल्ले पुगावे है? अपनी ए भाण बेटी है, ना पुग दे, हम किसे के देवां सां। बात सुथरी करी हो ना, बस सुथरी बात करी, न्यू क्यूकर बुरी बता दे इसकी बात। के सुथरी बात करी सै? पड़ोसी दे दे जावेंगे घेवर सुआली, वे भी मत खाया करो, क्यां तर लिया करो? भाई कुत्त्यां ने गेर दिया कर, कोई बात नहीं, भतेरे कुत्ते हो रहे गाल में। कुत्ते तो थमे बण रहे सो, थारा ही ना बरता। ऐ स्याणी, न्यू छो में ना मानना, के कहना चाहवे तू? मैं नू कहना चाहूँ हूँ, जब मेरी कोथली आवेगी ना, तो इसकी भी आनी चाहिए। मैं तो सारा गाम में बांट आऊँ, और इसका उलाहना कौन तारेगा? ले भाभी, बात में इसकी में दम लाग गया मन्ने, हैं? बता, घर की बहू बेटी है, कोथली नहीं आऊंगी तो के गाम के रांडे की आऊंगी? कोई ना, मंगवा ले पइया घेवर की तो बात सै, या भी मड़ा खा लेगी। कोई ना, मंगा ले भाभी। घेवर की बात कोन्या भाई, भतीजा की सै बात तो, वे आने चाहिए। पड़ोसियां ने दिखे इनका कोई आया है रिश्तेदार। ले भई भागवान, बात तो तेरी भी ठीक सै भाभी, देख आणा तो कोई चाहिए। हाँ, फोन करके बुला ले, और खाली हाथ ना आवे, सामान लेके आवे गेल। हाँ, सामान। आणा तो चाहिए देवर, फिर किसे कहो जदे आओ ना। अभी बात तो भाभी की भी स्याणी सै। तू चुप रह, मैं बात कर रही हूँ ना, बीच में ना बोले तू। अरे मजबूरी सै इसकै भी स्याणी, या के खाखड़ झोट्या कोथली मंगावै, कोई भाई भतीजा सै तो कोन्या आगे पीछे। रांड का रोणिया ना, टूक पोणिया ना इसके बेचारी के। काढ़्या पाणी पियो, धरती बैठ के मूतै, कौण ल्यावै बता भाई? फिर मैं के करूं, घर छोड़ के चली जाऊं के? गाम आली बूढ़ी ठेरी तो मेरे ते पूछे हैं, आए वा नई नई बहू आई सै, किमे नेग ठेला पुगाओगी कि ना पुगाओगी? भाभी, बात देख इसकी घणी मन्ने सुथरी लागी। देख भाई, तन्ने तो इसे का लाग गया, तन्ने तो आड़े कौण जाणे सै, तू तो ओला काढ़ के चली जाए। देख नू चालै जणू तो पोलियो की दवाई पाण आली मैडम सै, इसने सारे बेर सेल मारी सै, काळजा जी दुखी पावै भाभी, मंगवा ले तू कोई ना। मेरा घणा जी दुखी पा लिया है, तू बीच में नू चपर चपर ना करे। बता ए, फोन करेगी कि ना? किसके धोरै करूँ बेबे फोन? ए, मामा बैठे, मामा ले आवैगा भाभी, कोई ना, मामा तो सै आगे पीछे। किसी बात करण लाग रहे हो देवर? मामा कोथली क्यूकर ले आवैगा? उसने बेचारे ने ब्याह दी थ्या दी, वो ही घणा कर दिया उसने। अबे, देख, घणा उसने भी खर्चा कर दिया, उसके जोर नहीं दे सकते। खर्चा कर दिया? के कर दिया खर्चा में, के कर दिया उसने? नोट उड़ा दिए ब्याह में? ना, कुछ नहीं उड़ाया। उसका के किमे आमदनी थोड़ी है। के आमदनी बता उसके? तू चुप रह। हाँ भाई, ठीक सै, कोई ना, हम तो हक की बात बोल रहे थे, थारे नहीं बर्दाश्त हो रही तो हम भाई चुप रह जावांगे, कोई ना। बता ए, मामा सै नै, मामा धोरै फोन कर दे, वो मरया नहीं, जीवै सै। कर दे भाभी, कोई ना। अरे भूंडा मुंह करण की जरूरत ना है त्योहार के टेम पर। फिर भी बड्डी स्याणी है। अरे कर दे। मैं फोन ना करूं मामा धोरै। मैं कह दूं। तन्ने बीच में कूदण की घणी गंदी आदत है। जा तू अपना काम देख। हाँ, मैं जाके आऊँ, देख, मैं बाहर जाणा था। आए, के देवर देवर करण लाग रही थी। उसने घणा बेरा के मन्ने, जब कह दी कोथली आवेगी तो आवेगी, अर तू जाके ली आ। मैं ब्याही जिद मेरे मामा ने सारी बात खोली थी कि कोई आणिया जाणिया कोनी। अर इब इस बात ने चाहे घणी बधाओ अर चाहे थोड़ी बधाओ। ठीक सै, ना बधाते, जा, जा। मामा कै चली जा, कोथली ली आ अर घर ने ना बड़ जिए। जा, देखे के है, जा, सरक ले। मतना गाम ने तमाशे दिखवावे, लिकड़ जा। अर ना ल्यावे ने कोथली तो घर ने आण की जरूरत भी ना है। वो मामा और रख लेगा तने, भुगतेगा वो, हमने ठेका ले रख्या तेरा। बता। बढ़िया। उड़ै गई तेरी जिठानी? के बात, कमरा में कोन्या वा? ना, भीतर कमरा में तो कोनी, रोटी राटी घाल देती। हमने तो ना बेरा इब, मैं तो के बताऊं, मेरे ते तो घणी सी बोलती भी कोन्या वा, अपणे मांय के बेरा कित बड़ी रह है, किते चली गई होगी, गाम गमीणे गई होगी, आ जाएगी शाम ताई। तो किते गई भी कोनी, बताई भी कोनी बोड़िया उसने। हाँ, बताई तो मेरे ते भी कोनी, आप ते भी ना बताई? ना, मेरे ते भी कुछ कोनी बताई। कोई ना, फिर अपणा मामा ते मिलण चली गई होगी। ऊं भी नया नया ब्याह होया, मामा की याद आ रही होगी कि ले फेट आवे, बेरा लिया, चली गई होगी। तो कोई फोन फान करे, पूछ के तो जाया करे है, इब नू कित ढूंढूं मैं उसने? कोई बात ना, नई नई सै, ना बेरा घर का, थोड़ा सा हो जाया करे। रोटी घालनी है, रोटी तो मैं घाल दूंगी, आ जाओ। ले भाई, सही हो गया, छोरी भी अपणा ब्याही थ्याई गई। मालिक ने या तो सोच मिटाई। बड़ी अच्छी बात भाई, बड़ा अच्छा परिवार है। मामा। ए बेटी मंजू, आजा बेटी। ठीक सै बेटी? ठीक सूं मामा। ए नू चाणचक क्यूकर बेटी? ना कोई बेरा दिया, ना और किमे, नू क्यूकर? मामा, तुमने उन तै बात कोनी करी थी के, कि सीधा कोथली देणिया कोई कोनी मेरे घर में? बेटी, बात तो सारी हो रही थी, पर दिक्कत के आई, नू तो बता मन्ने। मामा, आज उनने सीधा कोथली चाहिए, अर बार त्योहार ने सारे वाणे ठाणे चाहिए उनने। तुमने पहली बात नहीं करी थी के उनते? बेटी, मैं तो सारी खोल करके आया था। अर इसे तो माणस ना थे, या बात तो नहीं होणी चाहिए। नू क्यूकर हो सके है? दिक्कत में किमे और होया करे, अर भीतर में किमे और होया करे। जो तुमने बात करी थी ना, उनके धोरै तो 1% भी कोनी वे बात, सारी भूल गए वे। ये तो कुछ और रूप ले रहे हैं। बेटी, देख, घरां में छोटी मोटी कही सुनी तो हो जाया करे, पर जोड़ बड़ी बात सै बेटी। देख, मन्ने तो उनते सारी बात पहले बता दी थी, भाई कोई आणिया नहीं है, इब इसा ए मैं रह रहा हूँ, भाई जो पुगाए जाएंगे जरूर पुगावांगे। मामा, यो तो हर एक बार त्योहार का लेणा देणा हो गया, तू कत्ती पुगावैगा? कोई बात ना बेटी, इतने मैं जीऊँ सूं, इतने तो अपणी बेटी के जो पुगाए जांगे बाणे पुगाऊंगा। अर चाल, मैं चालूंगा तेरी गेल्या, समझाऊंगा उननै। मामा, मैं किसी अभागण हूँ जो मेरी किस्मत में क्याहें का सुख कोनी। बेटी, न्यू नी करया करदे। घरां में या बात होंदी रहा करै, इतनी तू सोच ना करै, बहुत अच्छे आदमी सै बेटी मैं। कोई होगी होगी बात। अच्छे आदमी होंदे ना मामा, तो मेरे तै या बात कदे कोन कहवै के सीधा कोथली चाहिए। उननै दिखण कोन लाग रही के कोई आगे पाछे सै ए नहीं। तू किसनै कहवैगी जाके नै? कोई बात ना बेटी, रोवै ना। चल, मैं चालूंगा अर तेरी कोथली भी दे के आऊंगा अर मैं बात करूंगा उनतै। आजा बेटी। कद ती पुहचाओगे तम? हुण तै जवाब द्यो नै। न्यू दब के कै एक दिन रहवांगे मामा? ए कोई बात ना बेटी, म्हारा फर्ज फिर भी बेटी तै देणा ही हो सै। कोई बात ना, आजा। आजा बेटी, आजा, आजा। सोच ना कर। देख ले सैनी, इतनी छप्पन छुरी लाई लूत री, सबेरे तै सांझ हो ली, इब ती घर नहीं बड़ी सै। फिर तेरा के दूध सूखे है? बढ़िया उड़े रह जाएगी, म्हारा पैंडा छूट जाएगा। अरे वो आवैगा सन्नी, के बताऊंगा उसनै कड़ै गई। कह दिए ना जी लाग्या, रहगी अपणा मामा धोरै, हम के करां? इब हम के उन्हें। हाँ, और वाह, काका, राम राम है। राम राम भाई, राम राम। आजा, ठीक सै? भाई बस। हाँ, भाभी आ गई। के लिया है काका झोला में आज? अरे ल्याया के सूं भाई, थारे उलाहणे ल्याया सूं। उलाहणे ल्याया सै? क्यां का उलाहणा आ गया काका? अरे या छोरी तमने घर तै काढ दी भाई, एक कोथली के बाबत है। अरे किमे तो शर्म आणी चाहिए, मैं इतनी दूर तै भाज्या आया, फोन कर देंदे मेरे धोरै। देख काका, बात तो तेरी भी सोहनी है कि देख, हम तन्ने कुकर झूठा बता दिया भाई, नहीं काढणी चाहिए थी, पर काढी कुड्डी तो कोनी काका। इनके आपस में भाई ये लुगाई बताई है, बाहर जावैं, जोहड़ जंगल अर उड़ै पाणी भरण, उड़ै किमे जिगर माजरा हो गया होगा, तेरे लिए छोटली नहीं ना बदली थी, कह दे बस ठीक सै, कोई ना, जा चा चू बना ल्यो, मान गया काका तो कोई बात नहीं। नहीं, या बात ठीक नहीं बेटी, किमे सोचना चाहिए, आखिर में तेरी जिठानी है या। तो काका, जिठानी के, मैं तो बेबे मानूं सूं, पर मन्ने कौन सी गलत बात कह दी? नहीं, गलत एक नहीं कही काका, इस बात का मैं गवाह सूं, गलत एक नहीं कही। भाई। काका, इब थम आए सो, हैं, इब गाम में या कोथली बांट के आवेगी, इसकी इज्जत बढ़ेगी। अक देख, इसके भी कोई आणिया सै, मान सम्मान बढ़ेगा। अर फेर कौन सी गलत बात सै या काका, उलाहणे ना दिए, मन्ने तो आराम तै कही थी, जा बेबे, काका धोरै चली जा, तेरा मामा लागै सै, किमे न किमे तो करेगा राह घाट। शोभा बन गई काका तेरे गाम में। बेटा देख, मन्ने थारे तै पहले भी कही थी, हाथ जोड़ के कही थी, भाई देख, इसका और कोई भाई भतीजा नहीं है, जिसा ही भाई अपना टूट्या फरड़्या सूं मैं सूं। ये मेरे इसे बूढ़े हाड़ हो रे भाई, वो शरीर साथ कोन्या देंदा। इब नू बता, मैं हरेक त्योहार तो क्यूकर पुगाया जा भाई? कोई बात ना काका। मामा, तमने किम्मे कही हो, इनकै कोई बात याद ना है थारी कवड़ी। ना ना भाभी, इसी के बात कर रहा तू, सारी बात, तू तो म्हारे घर की इज्जत सै, इज्जत नू थोड़ी ना हम खराब कराएंगे काका, या तो आपस में लुगाई यार, तू भी देख, उलाहणा लेके आ गया छोटी बात पे। आ भाई सन्नी, आ जा, बैठ जा कुर्सी पे। भागवान, तू कित चल गई थी सुबह रे? अरे भाई, के चली गई? मामा के घर नै चली गई थी। मामा के खांसी खुर्रा हो गया, ते बेरे पाटे यार, मामा कोथली भी, काका कोथली भी लिया आया यो। बिन बताए, बता के तो जाना चाहिए तने। हाँ, बात सही है भाभी इसकी, देख, बता के जाना चाहिए घर नै, सौ काम हो, सौ चीज हो जाए, बता, कड़ै टोंदा कुरड़िया भांडे सिर मारदा। भाई नू है बेटा, अपने घर में सुख शांति तै रहो। अर बेटी देख, मैं तन्ने भी कहूँ हूँ, इसने बेटी दुखी ना करो बेटी। ए राम, काका क्यां का दुख हो गया? अच्छा पहरै सै, अच्छा खावै टेम पे, टेम तै पहले हम जगांदे ना इसने, अगले भी तो उठ के कोई काम कर ले। काका, ये रोला के है? किस बात का जिक्र कर रहे हो तुम? अरे, कोई रोला कोनी हूँ, बस काका बेरा पाड़न आ गया। अरे भाई, ठीक सै, सुथरा माणस सै, सुथरी। जा भाभी, चा चू बना ले, देख कितनी दूर तै आया है काका, बेर जा, तू भी कर ले काम भागवान। ना, रुक जा भाई। अरे, कोई बात कोनी, जा तू। इसका भी किमे उदास सा चेहरा है, बता। अरे, उदास सफर में आई है, इसके उल्टी लाग रही थी भाई, संतरा आली टॉफी टाफी खाई होगी बोर के। जा भागवान, तू भी चा चू बना ले। हाँ। संभाल लो। इसमें देख काका साहब यार, भाई, कोई बात कोनी इसी। काका, नू छोटी छोटी बात है ना। सारा डंगा इसी में छोड़ रखा है। इसने तो धर दे उरे ही, पर ऐसी धर दे। खाणा पीणा तो मन्नै बणा लिया, अर और तैयारी कर ली तन्नै? पूंछी बांधेगी ना, तेरा भाई आंदा होगा। किसी बात करै है डिम्पल, मेरा भाई किसा है जो आओगा? ओहो, मैं तो भूल ए गई थी, भाई तो कोन्या तेरा। फिर वो मामा आ जाएगा, वो तो आंदा होगा। मामा क्यों आओगा? अर पोंछी तो भाई भतीजा की होया करै, मामे की थोड़ी होया करै। फिर कोथली लेके आया था, तो राखी बंधवाण भी आणा चाहिए, पर तेरे बरगी मुंह माथा फूकै जद तो, तू तो न्यू चाहवै उरै कसूण हो। कोथली लेके तो कोई भी आ सकै है, काका ताऊ भी आ सकै है, मामे भाणजे भी आ सकै हैं, पर पोंछी तो भाई भतीजे की होया करै ना। तू बतावैगी मन्नै है? ए जब तेरे तै कह दी, तेरा मामा रह्या, उसनै बुला ले, जद वो कोथली लेके आ सकै है, तो पूंछी बंधवा जाएगा तेरे पै। डिम्पल, ये त्योहार तो आए खड़े रहवैं हैं, इन त्योहारां के चाहवै है तू? यो घर शमशान हो जा, त्योहार ना मनावां उरै? मैं या बात तो कहूँ ही कोनी कि त्योहार ना मनाओ, मनाओ त्योहार, मनाया जा तो। अर तू एक कूण में न्यू बैठी रह, बुड्ढी सी फूकी, हैं? हम तो मनावां ए हाँ। तेरी तो बहुत बढ़िया सोचूं हूँ मैं, अक ले ठीक सै 12 महीना का त्योहार है, या भी राजी रह लेगी। पर ना बेबे, तू तो और के में चाहवै है, बेइज्जती करवावैगी पूरे गाम में। कोई ना, पोंछी बांधणी है ना, जो तेरा भाई आओगा उसके बांध दूंगी मैं। बहुत बढ़िया बोली तू। मेरा भाई न्यू ऐरी गैरी पै पूंछी ना बंधवाया करै, वो तन्नै के जाणै? क्यों पूंछी बंधवावैगा तेरे धोरै वो? आय, मैं ऐरी गैरी तो ना हूँ, तेरी जिठाणी सूं बेबे। फिर जिठाणी सै, माँ जाई भाण तो कोनी, ना काका ताऊआं की। राखी बांध देणी, माँ जाई भाण की जरूरत ना हो है। राखी तो भाई कोई भी हो सकै है। ए, जब मन्नै तेरे तै कह दी, मेरा भाई कै राखी बांधण की कोई जरूरत ना है। अपणे पीहर तै माम्या कै तै किसे नै भी बुला, चाहे वो बुड्ढा नै बुला ले। भागवान, बुला ले ना तू। हाँ। के दिक्कत है, मामा नै बुला ले। या ए तो मैं कहूँ, इसकै समझ में ना आती, कहण कहण की बड्डी है या, अक्कल का खोज कोनी इसमें। स्याणा, किसी बात करण लाग रहे हो? हाँ, कर ले, बूझ ले, ढंग से बूझ ले, इसकी समझ में आ जा तो तेरै। सही कह है वो, सुण ले। पहले भी आया था ना काका, तो ये बुला ले, के दिक्कत है? काका तो आवै ही कोनी, काके ताऊ तो दूर परै तै हाथ हिलावैं हैं। ए, म्हारा काका लागै, तेरा मामा, तेरा मामा। मैं बात करण लाग रही हूँ ना बेबे। ए, कर ले, लेण दे। कर ले, कर ले, कर ले। समझा दे इसनै। तम तो किमें समझो मेरी मजबूरी नै, अच्छी ढाळ तै जाणो हो, जाणदी आस्ती भी इसी इसी बात करण लाग रे, अच्छी बात कोनी धरी है। अच्छी बात कोनी, 12 महीना का त्योहार है, कोई तो कोई आणा चाहिए घर तै। तो के दिक्कत है, मामा आ जाओगा तो बात खत्म। तो त्योहार तो भाई भतीजा कै गेल ही होया करै ना। ए राम, मेरा तो न्यू समझ में ना आती, त्योहार का मतलब भी बेरा सै तन्नै? ए पूंछी बांध देगी, लंबी उम्र की मनोकामना मांगेगी, फेर मामा नहीं जीता जागता देख्या जाता के तेरे पै? और भाभी, कितनी देख सुथरी बात कहण लाग रही है, तू मानती क्यों ना? जा एक बार बुला ले उसनै। देवर, कोथली भी तो दे के गया था, इब राखियां खातर मैं फोन करूंगी। हाँ भाई, कोथली में बहुत सौदा दे गया था, न्यू तो देख, न्यू काका नै हम क्यूकर बुरा बताए थे, सौदा तो भतेरा दे गया था। अर वो तो कह गया था रक्षाबंधन का भी इसका दे दिया था साना। के दे दिया था? ये पूंछी बांधेगी, चाहे 10 रुपये दे जाओ, और इस घर में तो कोई ना कोई इसकी तरफ तै आणा चाहिए। और भाभी ले, 10 की डिमांड सै, के घणी सै, 10 रुपया तो बंडल तमाखू पी जांदा होगा। कर दे फोन, हाँ। जाके बुला ले एक बार उसनै। देवर, मैं किसकै धोरै फोन कर दूं? ए मामा मर गया के? जीवै सै इब तो। मामा के करेगा डिम्पल, किमें तो समझ में। मेरी बात सुन, तू इतनी जबान ना लड़ा। हाँ। बोड़िया ठीक कह है, समझदार है और इस घर में तेरे तै पहले आ रही है। पहले आ रही सै, बता। इनकै गेल गेल थारी भी आंख बदल गई के स्याणा, थारे पै या उम्मीद ना थी मन्नै। और ठीक है भाभी, कई उम्मीद देख तेरे तै बहुत थी इसनै, पर तू खरा नहीं उतरा भाई। ना, ना, मैं गलत बात का साथ नहीं दे सकता। भाई, तू लोटा की ढाल ना गुड़ै निन्नै बिन्नै। हैं? कद निन्नै बोलै बोड़िया कानी, कद इस कानी, मैं एक ए बात कहूँ हूँ। अरे, मैं पंचायती फैसला करूँ सूं, तू मान जा। अरे भाभी, कोई ना, तू जो करिए कह कर ले न्यू। तू जा भागवान, और तू इस्से घर में जद आइए, जद मामा होगा गेल। और आ जाएगा वो, बता के उड़ै वो सुत्या होगा। और आणा जरूरी थोड़ी है, पोंछी बांध के आणी है, मैं उड़ै जाके बांध आऊंगी स्याणा। हाले, भला इस तै ऊपर सोना पै सुहागा के होगा? आड़ै होगा खामखा दुखी होगा, उड़ै बांध आओगी। उड़ै तू देखण जावेगा, के बेरा कित कुएं जोहड़ में गेर आओगी तागा नै, अर कह देगी, मैं तो बांध आई पूंछी। भाई, कमाल की बात तो इसने भी करी है। देख, मन्नै बेरा ही नहीं था कि भाई बोड़िया इतनी स्याणी। तन्नै सारा बेरा है, पर तेरी चोंच मारण की गंदी आदत सै। कोई ना भागवान, ले मैं बात करण लाग रहा, भाभी नै समझावांगे, बुलावांगे, भेजांगे इसनै आपकै घर नै। न्यू क्यों तू कड़वी कड़वी बोलै सै? इब ढोल आळा नै बुलाऊं, जद जागी या। भाभी, ना कड़ा करावे। देख, ये घणे सरापा थोड़े सा तू जाया। देख स्याणा, तम समझाओ इन्ने, मेरा कोई घर बार कोनी, मैं किसके जाके बड़ूंगी? देख, मैं तन्ने एक बात बता दी, बार बार मैं कोनी बताई जा मेरे पे। तेरे ते एक बार समझ में आ गई ना, जा। ये तो नू ठीक कह ला रे। न्यू सै, देख, आड़े तू झोला भर के ल्यावेगी, त्योहार का दिन सै, सारे लोग गलियां में बैठे पावेंगे अर कहेंगे, "देख बिशन की बहू कितने भागवान सै, भर भर झोले ले अर स्याणा, तन्ने ना बेरा, वो दूर की बुआ नहीं है, वो पतासो, वा आवेगी आज। अच्छा। के मुंह माथा दिखाओगी उसने? ना, के दिखाओगे, बता। है, नू कह देगी, "ल्याए तेरे पीहर ते के ल्याई त्योहार के दिन?" ना, के देवेगी फिर? के देवेगी कि मेरा संदूक में धरया है, मैं उसमें तै काढ़ के दे दूंगी जीजी। संदूक में धरया है। ना भेजूं। अरे धरया है संदूक में, मैंने देखा था एक दिन, घणा है तो सौदा उनमें दे देगी तू भी। आडी बात कर ली, पतासो बता के, वो चौथा दिन आई खड़े ना भाभी की बहुत। वे पुराने सूट सै, और तू लुगाइयां की बातां में मत ना पड़या कर। मैंने क्या संदूक धरे है, छोटी सी पेटी आई थी कि मैं आया था। हाँ। भाई, बात तो यार भी ठीक सै, पेटी ने खोआ बैठा ले थे हम तो। गाड़ी में ना गिरनी पड़ी, वो पिकअप वाले खाली आया। तू भागवान। तू बेबे न्यू कर, वार होगी, बस भी आने वाली सै, जा चली जा। भेज इसने। जा, जा, जा। भाई, बात दोनों आएगी, देख, मन्ने राह लाग दी, दिखे बाकी इनकी बात में जोर सै। सोचो। मैंने सोच ली, और जा, वो चाची भी बाट देखे है। हाँ। ले भाई, बहू है ना, जाओ अपने। हाँ, जा, जा। जा, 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 जा। कोई ना भाभी, रोया नहीं कर, त्योहार का दिन। आज ये शाम ताई। तू खामखा, पता, 10 रुपया खातर। खामखा ऐ लग रहा हूँ, गाम में थाम वो करवा दो। गई बेचारी है, कह दी थामने। तू तो कहवै सै, तू तो घणी मेर लेवै है ना उसकी। तेरे तो अपना काम ना देख्या जाता। ना, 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 स्याणी, मैं मेर, मैं तो देख हक की बात करूँ था। तेरे तै न्यू कही थी ना, सूंड बना दे दीवारां पे, वो कर दिया। भाई कर दिया, सारा सौदा कर दिया मैंने। अरे थाम न्यू करो, रोला ना करो। अरे चलो, अपने त्योहार का दिन सै, आपस में आपां पोंछी बांध लें, कोई ये लतड़े भी बदल लेना, कहना। अरे बेटी, अरे मौजी। राम राम। हाँ भाई, बहुत सुथरी राम राम दे है बेटा। के राम राम है? क्या हो गया काका? त्योहार के दिन भी थम तो आडे बोलते रहो, कदे तो राजी बोल लिया करो। आए बोडिया, एक बात बता बेटी। काका आ गया? अरे के आ गया भाई? राम राम, हाँ। ठीक सै भाई, राम राम ही तो। हाँ। आए मैं बोडिया, मैं तन्ने न्यू पूछूं था, तू भी तो किसे की बेटी होगी। फिर बेटी सूं तो मेरा भाई आण लाग रहा सै, मन्ने के नाटी सै। ए फिर तू म्हारी मजबूरी तो समझ, ए मैं बूढ़ा माणस। अरे न्यू बता भाई, मैं इतनी दूर तो उठ के आया, पहला कोथली दे गया। दे गया। और उस दिन दाऊ कह के नहीं गया तुमने? हाँ। भाई देख, बार बार नहीं आया जांदा है, इसलिए तो मेरी आसंग रह रही है। अरे ये छोरी फेर तुमने धक्के मार के घर तै काढ़ी। ना काका, देख बात तो तेरी सुथरी सै, पर न्यू है, ये धक्के धुक्के तो कोनी मारे, या वो भाभी की में गलतफहमी सी होगी, वो बस बात बात हो रही थी आपस में। काका। तू छोरे घणा मीठा बोले है भाई। काका देख, धक्के तो मन्ने मारे नहीं। अरे ये जेठ जी खड़े, इनने बूझ लियो। हाँ, यो बूझ इन्ने कही थी आराम तै, जा भागवान, चली जा। खामखा की बात कोई धन थोड़ी हो है, हाँ भाभी? कोई यहाँ धक्के मारे तेरे खामखा, तू न्यू इल्जाम क्यों लगा रही सै? अरे जब न्यू बता, मामे कद तक पोंछी बंधवाण आण लगे, बेटा इसका भाई होंदा, कुछ और होंदा, जब मैं कहूँ है। फिर मामा, हाँ, ठीक सै। मामा किसे छोरा ने भेज देता, वो तो तेरी जिम्मेवारी सै, तू किसने भेजे। हमने तो ना कही कि तू मामा ने लेके आई आड़े। और बता के स्याणी स्याणी बात कर रही, देखा तेरी बोडिया। मामा, हो रे मेरी पार पड़े कोनी, तुम न्यू ज्ञान करो, मन्ने गेली ले चालो, मैं तो उड़े रह लूंगी अपने पीहर में। तू न्यू बता, हमने आके उरे सुणावे सै, तू मामा धोरे तै ना आई है। या बात उड़े ही कर लेती तू। भाभी, आड़े किसी चीज की तने कोई कमी हो, कोई दिक्कत हो, कोई परेशानी हो, हमने बता, हम जिम्मेदार हैं। मेरी बात सुन बेटा। हाँ काका। इब तक मैं शर्म कर रहा था पुरानी उठ नहीं, शर्म बतेरी करी तने, अरे भी करा कर, हम भी तेरे बालकां बराबर सां, जाओ अपने रोटी पानी पो ल्यो ना, क्यों खामखा अंधेरा कर अरे ना, मेरी सुन ले बात पहले भाई, बहुत होली सै। हाँ। हमने भी यार 70 दिवाली हुए ना पी रखी भाई, हमने भी तजर्बा सै। अच्छा। जै ही पाछे छोरी ते तंग करया अर जै तुमने किमे ऊंच नीच करी, तो न्यू देख लियो, फिर सीधा थाने केस जागा। हाँ? हमने इसा के कर दिया काका, जो इतना भूंडा बोले तू? बेटी, ठीक सै, मैं शर्म कर रहा हूँ पुरानी उठ बैठ की, बाकी बेरा मन्ने सारा, या ऊँ रोंदी ना जांदी। जै तन्ने कोई रोंदे रोंदे घर तै काढ़े फेर? अरे मन्ने क्यों काढ़े, मन्ने इसा कोई कुकर्म करया ही कोनी। तो इसने के कर दिया? तो मन्ने तो काढ़ी भी कोन्या। तो काका के बात होगी? पोंछिया की तो बात है। हाँ। और के बात है? अरे बात पोंछिया की के सै, बात तो सारे बार त्योहारां की सै, पर उसने मतलब हर एक त्योहार पर तुम तो अगली का लठ दे दो हो, इब यो ले करका, इब वो करका। भाई सुन ले बेटा, हाँ, सीधी सी बात सै, पुगास को तो ठीक सै, ना तो मैं अपनी नाजी उल्टी ले जाऊंगा। काका, मेरी बात सुन, तू इब जीवै है, तेरे धोरै जावैगी, ओ भाई, आवैगी, अच्छा लागै। ओ भाई, बात सुण, काका बात ठीक कह सै। अरे म्हारी गलती होई सै किते न किते, मान लो। अर सब तै बड़ी तो गलती मेरी होई सै, नून का नून अर नून का नून है। जब मैं भी एक जगह डट के अर एक ढंग का फैसला ले लेंदा, तो या आड़ै ती नौबत ना आवै। काका देख, ईब ती जो हो गया सो माटी गेर, अर आगे तो देख, म्हारी भाभी मेरी माँ बरगी सै, जमा उसे इज्जत तै राखांगे, तू फिक्र ना करै। ठीक सै भाई, इब संभल जाओगे तो इब भी अच्छी बात है। अर बेटी, मैं तन्नै भी कहूँ हूँ, देख आखिरकार जिसी भी तेरी जेठानी तो है। कि मैं काका, के करूँ, तो ये गाम की लुगाई कान भर दिया करती, पर मन्नै बेरा लाग गया, दूसरा की सुण्या तै तो घर उजड़्या करै। उजड़्या करै। बात बतेरी स्याणी करी तन्नै भी। हाँ, तू भी बतेरी स्याणी करै बेटा, तू एक जगह डट जाया कर। हाँ, ठीक सै काका। हाँ। अरे भाई, तू भी गलती मान ले, भाभी पे मांग ले। काका, मैं इस बोड़िया की बातां में आ गया अर या गलती बन गई, अर मन्नै माफ कर दे तू। ठीक सै बेटा, इब संभल जाएगा तो तेरा घर सुख तै बस्या रह जाएगा। अर भागवान, तू भी मन्नै माफ कर दे, मेरी गलती होगी। कोई बात ना स्याणा, सवेर का भूल्या शाम नै घर नै आ जा, उसनै भूल्या कोनी कहा करैं। इब भी बेटी बाप का यहाँ पीदा हूँ, हंसी खुशी रवांगे। और देख के सुथरी बात करी भाभी नै, बता इसी बात तमने ऐसी सुणी ए ना थी। ठीक सै बेटा, मैं भी चालू हूँ, अपना सुख शांति ना, ना, चाल कड़ै काका, आज तो कढ़ी बणा राखी, जो खा के जाइए। पनीर भी बना रखा है। ना, ना, वो बात तेरी भी सुथरी है, पर काका का पनीर हजम ना आया, अगर आ जाओ भीतर, ठा ल्या भाभी झोला जल्दी। चलो।